ले, ई औलाद को तो जमा ही सरियो पड़्यो है। छोरी, ए छोरी, ए माँ के करे है बठे? हाँ माँ। के करे है, की आंख मसलती आवे है? अरे मेरे आंख में नी मम्मी, पूंसको पड़ गयो। ए तू तो जामी बी दिन ही, तेरे पूंसको ही काढ्यो आंख मूं। ए गाबा चक ले, के तो धुके है अठे। चक लेसी, मैं 10 घरां मूं जाके छा मांग ल्याई। तो फेर की हो गयो तो? फेर की हो गयो तो कोई काम ना कर ले इकरो यार, वो छोरो कठे है? दिन का उठी नी जद लागी मैं काम करने, या के सारा दिन मैं काम ही करबो करूं, के 2 मिनट आराम ना लेण दियो मन्ने। ए आराम ने के तिरफाली खेंच गया ही है, ले माँ रख छा। आ तो रख दूंगा, थे ढूंढ लियो बिने। काम को कहते ही माँ पड़े कलच के। ए बा बोतल मेल के छा की दबा दबा जा। ए गाबा उतार ले, अबे ठीकर मांजण आरा पड़्या, डांगर सारा तावड़े खड़े है। गोबर बुहारी की कोन करियो, सारो काम पड़्यो है। अरे आंगणे की बुहारी काढ ले, भूतां को बासो कर राख्यो है अठे। के ठा कियां पार पड़सी, कोई काम को सारो कोनी। माँ का आगे तो कितो ही काम कर दियो भले, करे बितो ही काम थोड़ो है। आप तो हाथ कोन लगावे, बस घरां घरां हांडवो करसी, लासी के बाने से रब बावड़ी है घरे। बस एक आगे जाने मेरी दादी, नानी, दादी तो क्या नहीं है। अरे बेटा, के करी आवे है? अरे की कोनी माँ, मैं बस यूट्यूब पर लाग रियो। ले ओ मतीरियो खा ले, तेरे खातर ले आई हूँ। यूट्यूब, मतीरी की बात को, मतीरियो तो मैं सिराणे लगा के सोऊं माँ। ले ए रोण जोगा, वो कठूं लिए हो तू? वो मैं लिए हो। चक्कू लिया के दूं के जे खावे तो? अरे मैं खा ल्यूं आप ही। ए तू कियां आगे बैठी है? ये बैठ गया आगे छाया में। छाया में बैठण रहण दे, वो आंगणे में बुहारी काढ ले। ए बाद में काढ ली बुहारी, पहले मतीरियो खा ले, ले। हाँ, वो तो खाऊंगी मैं। ओ तू खा, ओ मोटड़ो मैं खाऊंगा। ठीक है, बुहारी मैं काढ लूंगी बाद में, या क्या हो रहा है? और यो की है, 12 बज गया, की माड़ी मोटी घर कनी सोच ले करो। थाने कह ना जद जमा ई सिर में आग घालियो थे। सारा दिन तो काम करूं, या के है थारे? के काम करे है सारा दिन? देखियो बाई जी, सारा दिन ही जान लेणी करे राखे। ए काम घणो ही पड़्यो है, घर का काम कदी निवड़्या के? बे ठीकर मांजण आरा पड़्या है, बे डांगर तावड़े खड़े है। बांध दिया मैं डांगरा ने। हाँ। कद बांध आई? अभी। ए डांगर बांध आई तो घणो ही चोखो, ओ मतीरियो फ्रिज का मां मेल दे। अर बाद में खा ली ठंडो है, जद वो आंगणो बुहार ले। रात को तूड़ो आगे बी पर चार चार आंगळ चढ़ रही है तूड़ी। तो बुहार लूंगी, 2 मिनट रुक जाओ। अरे तू के हर टेम माँ के सामने बोलबो करे? जाके तने काम के वो काम कर ले जाके। बाई जी थे ही माँ बरगा हो गया के? ए माँ बरगा के हो गया, तने सावळगी के? हाँ, हाँ, की माड़ो मोटो काम सीख ले करनो। कोई रोटी टुकड़े का हाथ लगावे नी और नी, के करे है तू? सारो तो घर को काम सीख राख्यो और करूं भी हूँ, ऊपरियों का तू के करे है? ए जा माँ, जागे की काम कर ले। अरे तू इतनी जोरूं क्यों बोले? जाके माँ के वो काम कर ले। मैं कद लागी दिन गई है, थे माथो मारण लाग रहे हो मेरे सागे। ए माथो मारण की जरूरत कोनी, जागे वो आंगणो बुहार ले, तने 20 बारी कह दियो होळे होळे। जा खड़ी हो, जाके वो आंगणो बुहार ले, जा। अरे बैठी करे बात ले, बेफालतू। सामे जबान चलावे की शर्म कोनी। तो की धमकाए करे माँ इने? धमकाए करे के बेटा, इयां कोनी भी काल ने आगलो घर बसाणो है कोई और है, कोई काम सीखेड़ो है तो काम कोनी आवे के? तो अपनी बेइज्जती होसी बाद के मां। हाँ तो बेइज्जती तो बेटा मेरी होसी, थारी क्यां की बेइज्जती होसी, रोण जोगो थे तो ई सेको होसी बेइज्जती। इतो ही जे फिक्र होवे तो घर को काम कोन कर लियो के की? अब थे ही माँ काम कर लियो, मने काम करने दो थोड़ो सो। करे काम, तेरे ही जे काम होवे तो सांसो क्यांगो यार, यां कुई यार तरियां के बैठ्यो है कि सावळ बैठ जा, बैठ्यो तो यां है जियां कुई में बैठ्यो है। अरे थोड़ा सा पग दुखण लाग गया माँ। पग दुखण लाग गया तेरे तो, बेले बैठे गई पग दुखण लाग गया। ओ मतीरियो खा ले कि शरीर में जान बा पड़ जाएगी। माँ तू मेरे ब्याह करा दे। हाँ करा देस्यूं ब्याह, बातां हुआ है ब्याह। ए रोवे के जामणिया ने, क्यां में आंसू टेरे है? आईडे बुआरी, आईडे को मेरू कोन निकले बारे, बुआरी तो मोटी लिया दे मने। ए कोई नी, बी तेरला भाई ने कहस्यूं शाम ने दुकान पर लिया सी। ए दबादब बुआर के बे ठीकरी मांजण आरा पड़े है। मांजू माँ। हाँ, मांज दे दबादब। भूख लाग रही है। माई कोन दिखे, केड़ा किन्ने गया। चलो, ये बाकी काम बाद में करूंगी। पहले रोटी खा के आऊं। रोटी खा लूं। ए, के करे छोरी? माँ, रोटी खाऊं मैं। ए, रोटी खाणी तो तने दीसगी, बी तेरला भाई ने पूछ्यो के रोटी को? ना माँ, बीने तो कोनी पूछ्यो। तो पहली बीने झला दे रोटी, बाद में खा लेई। तने तो आपकी आपकी लागी रे। रोटी खावे की माड़ो मोटो चज है के, सीख ले। आगले घर जाणो है, सासरे में यही करेगी के? रोवे और लच करे, रो ना, पहली थाली में घाल के बीने दइया, फेर खा लेई। कीं छोटे मोटे गेड़ राखे कर। लियो भाई, रोटी खा लियो। हाँ, खा लियो मैं, तू जा। अरे बेटा, मेरा 500 रुपया रखेड़ा था, देख्या के? माँ, कमाल करे तू, मेरा एडो मोटो हो गयो, मेरा 500 रुपया को देखेड़ा। अरे रोण जोगा, बियां कोन कूं, 500 रुपया रखेड़ा था, चक्या के? ले, मैं क्यां में चकां 500 रुपया, अच्छी बात करे। तैं कोन चक्या? ना भाई। तो बी डब्बी में रखेड़ा, जिके में मैं सदा ही पीसा रखूं। आज ताई तो इन्ने बिन्ने कोनी होया, फेर आज किन्ने गया? बेरो कोनी माँ, तू बाई ने पूछ ले, मने तो ध्यान कोनी। तैं कोन चक्या के? मैं कोन चक्या। ले बीने पूछूं मैं। हाँ, पूछ ले। तैं ना चक्या तो फेर बणी दियोड़ी डखली। और बाकी ढंगूं देख ले, बीं मांई होला, और कुण ले जाओ अपने घरूं यां। ले बीने पूछूं मैं। ए भागली, ए छोरी भागली। ए माँ, के करे है? हाँ माँ। हाँ माँ, कहेंगी बे 500 रुपया चक्या के बी डब्बे में? किसे 500 रुपया? मैं तो कोन लिया कोई 500 रुपया। तो कण लिया है? मैं तो कोन देखे ही कोनी, मैं भाई ने पूछो, बण ले लिया होगा। ए भाई ने के पूछां, भाई तो कहे बीने पूछो और तने पूछो तो वो कहे बीने पूछो। वो आ गयो, नी पूछ लियो। मन्ने के पूछा है कोई, मैं चक्या के 500 रुपया? थारो तो राम रोड़ो, मेरे तो समझ में ही कोनी आवे। ले माँ, आजकल तो मेरे पर चोरी को इल्जाम और लगाण लाग गई। चोरी को के, तैं कोन लिया के? मैं लिया ही कोन, मैं देखे ही कोनी, भाई तो लिया है। ले, मैं लिया? फिर भाई, मैं क्यों लिया है? कोन लिया। अरे, के रोलो कर राखे है? के कर राखे भाई जी यार, के 500 रुपया काढ लिया मैं। मैं कोन लिया। सारो घर को खर्चो मैं चलाऊं, ऊपर के 500 रुपया काढ लिया। ना करो यार, काढो, मैं ये रोलो कोनी करे करे। के कोन करे करे रोलो भाई? के करे, म्हारे तो जमा ही टिप्पो पड़ गयो, इसी तो औलाद होगी, टींगरी ने तो की कह दियो और की ना कह दियो, ना तो इनको कोई काम को सुख ना और। अरे 500 रुपया और काढ लिया। अरे मोटी बात सारू मेरो नाम ले है। मैं झूठ कोन बोलूं, आ लिया उसके, मैं कोन। अरे वो अरे ना कर, ये कोई करे करे, झोपड़े की छोरी हो रही है, ये करे करे तू। कहता लिया के? अरे कोन लिया, तू एक ना जा, तू जा, रोलो कोन करे करे, चल। कोन लिया। तू जा अंदर, कोई नी, मैं बताऊं, तू इना ताई मैं बताऊं। ए, रो ना, रो। रहने दे ताई, ताई ना। ए, तेरा रोज ही तो ले बैठ्या। माँ, लेके बैठ गया अपना। अरे ना कर। के ना करे यार? ना। काम को कहते यहाँ आंसू काढ के दिखा दिया बेटा, या बात अच्छी है के? ए ताई, कोई बात कोनी, टाबर है, कोई बात कोनी, कोई दिक्कत कोनी। अरे आंसू तक तो ठीक है, पर ऊपर मेरे पर यार चोरी को इल्जाम लगावे है। कोई नी, तेरे बारे में तो बात चल रही है बाजार में, तन तो बात माँ भी देख ले अब। मैं बताऊं, कोई नी, आ जा। आदत माड़ी है। और ताई ना तू, इना तने मैं बताऊं बात। अरे बेटा राजू, के को तू? म्हारे तो ई टींगरी को नाम तो भागली है, पर है निर्भाग है। आ ई तो सोच ले बैठी ताई है ना। इंदिरा गांधी भी छोरी, कल्पना चावला भी छोरी, और मदर टेरेसा भी छोरी, देश को नाम रोशन कर दियो बा। आ ई तो सोच अपन ले बैठी। छोरी दो घर संवारे, बेरो है के थाने ई बात को? अरे बेटा, दो घर संवारती होली म्हारली तो ई एक के माई म्हाने तो बिंचोल घाल राख्यो है। के दो घर संवारे है? बिंचोल के घाल राख्यो है, तने बेरो पड़ेगो जद छोरी तेरे काम आवेगी जद। के काम आ सके छोरी, की काम कोनी आवे? छोरी जितो काम आवेगी नी, बितो छोरो कोनी काम आवे। आ छोरो तो ब्याह होता ही पूर न्यारा चक के न्यारो हो जाएगो। ताई तू सारी बात छोड़, एक काम कर, तू अजमा के देख ले, छोरो तेरो पीठ दिखा जाएगो और लास्ट में छोरी काम आवेगी तेरे। बेटा के काम करूं, तू कैसी भी कर लेस्यूं। अर मैं तो पितांती ने आज साल 20 हो गया। जदूं आ छोरी जामी है नी, जदूं ही पिताण लाग रही हूं मैं तो। तू अब मेरे कह्या पिता के देख ले एक बारी, मैं कूं बियां कर ले। हाँ तो के कहे तू और बता दे, तेरो और बहम निकल जाएगो। चल ठीक है बेटा, तू कहे तो मैं इयां और करके देख लेस्यूं। जिको मुड़ के तू तो कोन सेकेगो, आजा। ले ठीक है ताई, मैं तो जाऊं। चलो ठीक है बेटा, तू तो जा। हाँ। मेरे तो आपके आज छाती में दर्द सो है। अरे बेटा कालिया, तू अठे बैठ्यो है के? और थाने सुत्यो दिखूं के तो? सुत्यो के दिखे, मेरे तो छाती दुखे है आज। तो फिर मेरे को के इलाज है, डॉक्टर ने दिखाओ जाके। अरे इयां कियां बोले है तू? इयां बोलण वाली के बात है, सही तो कहूं, डॉक्टर ने दिखाओ जाके। डॉक्टर ने के दिखावां, खड़े हो, मेरे खातर पाणी ल्या, कई देर आडी होण दे मने तो। ओ जो। डॉक्टर ने दिखाओ, थारे बरगी औलाद होवे जो दीसिया डॉक्टर ने। ल्यो माँ पाणी। ए बेटा, बो कोनी आयो के? बो तो वहां जाके सो गयो। बेटा, मेरे तो आज छाती दुखे जी दोरो सो है। के हो गयो इयां? के ठा के हो गयो, चाणचको ही दिन गई लाग गया माथो मारने आज तो। बो टींगर के करे है? सुत्या है वे तो अंदर। ए बेटा, बिने के दे डॉक्टर कन ले चाले मने। मैं ल्याऊं बुला के। हाँ, बिने के दे। ले ए औलाद तो मां जाके बैठगी, कोई सोच फिकर कोनी। अरे आ गयो के छोरा? हाँ माँ आ गयो, बता। बेटा मेरे तो छाती में दर्द होवे। डॉक्टर ने दिखा ल्यो, मैं उनमें ही चालूं के? ए तू रहण दे, घर को काम कर ले तू। आजो माँ फिर चालां आपां। चाल बेटा चाल। ध्यान लेके जाइयो। के थे एकला दिखाई आओगा? तो रोण जोगा तन्ने के फूंकण खातर जाम्यो है के एकला दिखाई आस्यो? मैं थोड़ो सो काम कर ल्यूं यार। तू काम ने रहण दे, चाल सागे। आ जाओ तो फिर। ध्यान लेके जाइयो। तू तो चुप ही रह। चाल। ठीक है माँ। हाँ ठीक है बेटा, घर को काम कर ले। ठीक है। माँ ने तो घर को काम ही दिखे, इयां कोनी ढंग ऊं जाके दवाई लियाऊं, बस सारा दिन काम ही काम है। ओहो, बैठ जाओ माँ। बेटा, गर्मी में आखती होगी मैं तो। अब थे इयां करो माँ, आराम कर ल्यो। ले बेटा, मैं तो आराम ही करस्यूं। डॉक्टर के केयो? डॉक्टर इयां केयो है कि मने थारा नंबर दे दियो, रिपोर्ट आओगी तो मैं थाने फोन कर दूंगा। मैं बा नंबर दे आयो। अब जियां रिपोर्ट आओगी नी, बी मने फोन कर दिया, के बीमारी है, के दिक्कत है, कठूं दवाई लेणी है। ले बेटा, घणो ही आछो, फोन आ जाए तो मने बता दई। अब काम कुम बाबा ही आप ही कर ली थे, काम कुम की ना करियो। बेटा, मेरूं के काम होवे, मेरूं तो फिरीजे ही कोनी, फिरूं तो ही मने तो चक्कर सा आवे। चलो ठीक है, मैं थोड़ो सो आराम कर ल्यूं, हैं? हाँ, कर ले बेटा, कर ले। ले खड़ी हो। जाऊं मैं थोड़ी। मन्ने सोण दे, तू बाहर जा, जा। माँ कन जा। आ गया क्या मम्मी? तो जल्दी मैं आयो तो। आ गया जी मम्मी। हेलो। हाँ, कालू बोल रहे हैं? हाँ, बोलूं तो कालू ही हूँ। मैं डॉक्टर नत्थू बोलूँ। हाँ, डॉक्टर साहब। माँ, डॉक्टर के बतायो? बेटा, के बतायो, तेरे भाई कने फोन आसी डॉक्टर को। अच्छा। रिपोर्ट आई कोनी अजे। आगी, आगी माँ। आगी के? हाँ। आ गयो फोन के? डॉक्टर को फोन आ गयो। तो बेटा, के बतायो फिर? माँ, वो डॉक्टर तो इयां को गुर्दा खत्म हो गया, गुर्दा घलाणा पड़सी के। हैं? तो डॉक्टर कन मिले कोनी के गुर्दा? अब बेरो कोनी कठे मिले, मैं पूछ्यो कोनी बां कन तो। गुर्दा खत्म हो गया? हाँ माँ, गुर्दा ही खत्म होया है। और डॉक्टर झूठ थोड़ी बोले हो। बेटा, मने दे फोन मिला के डॉक्टर को, मैं करूँ बात। आ ले फोन तो मैं मिला दूँ, हाँ। अभी मिलाऊँ। बिन बेटा पूछां फिर गुर्दा कठे मिलेगा। हाँ लो, पूछ लियो। हेलो। डॉक्टर नमस्कार, डॉक्टर साहब है। नमस्कार। लो, मेरी माँ बात करियो थे। लो। हेलो। हाँ जी। डॉक्टर जी, थे इयां बताइयो, गुर्दा कठे मिलेगा? ओ गुर्दा मिले कोनी, वो थारे सागे छोरो आयो कोनी हो के? हाँ, वो तो मेरो जामेड़ो ही है। तो फिर के तो एक आदमी के दो गुर्दा होवे, एक गुर्दो घला ल्यो, तो एक गुर्दा चालतो फिरतो आदमी रह सके, कोई दिक्कत कोनी। बेटा, वो डॉक्टर जी तो कहे भी तू दे देसी के गुर्दो? के बात करे माँ, तन्ने मैं जीमतो सुहाऊं कोनी के तो? तो बेटा, एक गुर्दे हूँ तू तो जीवतो रह जाएगो। रेडी है। चलो ठीक है, काट दो फोन कर। भाई, थारी तो यां छाती कोन पड़ी गुर्दो देण की। माँ, पर तू टेंशन ना ले, मैं देऊंगी तने गुर्दो। एक क्यूं, जे दोनूं लेणा नी तो दोनूं ही दे दूंगी। अर बियां भी घर में मेरी कोई इज्जत कोनी, कोई कदर ही कोन करे मेरी। बोझ हूँ मैं, बोझ धरती पर। ए बेटा, रो ना, चुप हो जा तू। अरे रोण जोगा, तने तो बा सांप ने दूध पियाण आली बात होगी। सांप ने दूध पियावे नी, बो बीने डसे। अर बा बात तैं कर दी म्हारे सागे। अब कह, मेरूं तो गुर्दो कोन देईजे। के रोळो कर राख्यो ताई? रोळो के कर राख्यो बेटा, तू कहो बा बात साची होगी। आ छोरी तो बिचारी कह, मैं तो थारे लिए जान देण ने तैयार हूँ के, माँ किंगे मुंह न पड़ी है। अर ओ टिंगर तो नट गयो। के बात ताई, अब बाई के समझ में बात तेरे, हैं? तू तो कवे नी छोरी बोझ होवे, हैं? अब बेरो लाग गयो नी तने, दिखा गयो नी छोरो पीठ, हैं? अब आ ई काम आई है तेरे। बेटा राजू, तैं तो मेरी आंख्यां खोल दी। जे तू ना आवतो तो ई छोरी ने मैं तो सारी उम्र यही करती रहती, मने तो आ बोझ ही लागती। तैं बढ़िया काम कर दियो, मेरी आंख्यां खोल दी। छोरी तो छोरी हुवे, घर की लक्ष्मी हुवे। बेटा, मने माफ कर दे तू। ना माँ, माफी ना मांगो, छोरी तो छोरी होवे, पर छोरी की सुणाई कोन करे कोई। बी दिन 500 रुपया भाई निकाले, राड़ ना वे जद मैं किन्नी की कोन बतायो। हैं, और सुण ले करो थे, बी दिन मेरे तो जुत्ती लेगी, सिर पर चढ़ गया। अच्छा बहन, काढ़्या के 500 रुपया? अरे रोण जोगा, तू तो ले बैठ्यो मने। हरामखोरे, तैं तो जाम गए, मेरो नाम ही मिट्टी में मिला दियो। अर मैं तो ई छोरी ने कित्ती बिचारी ने बुरी भली कही, इने दोष दी, मैं क्यों ना काढ़ लिया वे गठी। माँ, मेरी गलती होगी, मने थे अब माफ सुण बात मेरी। बहुत मोटी। अब एक सुण ले राजू। अरे सुण ले अबे, आ तेरी माँ बीमार कोनी है, ओ तो मैं कह्यो डॉक्टर ने, इयां ना कोई गुर्दा खराब है, ना कोई और है, डॉक्टर ने फोन करके कह्यो भी इयां करके करो थे। अरे तो राजू स्कीम बताई, के थे छोरी ने ई करे ही आओ, के छोरी निर्भाग है, निर्भाग। निर्भाग क्यों है? आ तो घर की लक्ष्मी है। अर छोरा तो पीठ दिखा जे, अर छोरी तो दो घर सुंवारे, एक तो पीर गो अर एक सासरे गो। अर आ बात बेटा आज तो सिद्ध होगी। तू तो रोण जोगा, ई धरती पर बोझ तो तू है। माँ, मेरी बहुत मोटी गलती होगी, मने थे माफ कर दियो। अर भाई, तेरे को भी मैं माफी चाहूँ, अर तेरे सागे मैं दुर्व्यवहार करियो नी, बी खातर माफी चाहूँ भाई। सारो इल्जाम मैं तेरा पर लगा दियो, मेरी बहुत मोटी गलती होगी भाई, माफ कर दे मने। ना भाई, इयां ना करो थे। चलो कोई बात कोनी, गलती होगी तो माफी भी तो थे मांग ली। हाँ भाई, मैं गलती अरे बेटा, स्याणा स्याणा रही करो। अब क्या गलती होगी तो तू पहला ही सुधर जा। जद विपता पड़ी है नी, जद सारा ही पीठ दिखा ज्या, आपको जामेड़ो ही पीठ दिखा गयो, दूसरा कद आडा आवे है। ये देख लियो भाइयो, इयां होवे छोरे छोरी में फर्क है। तो भाइयो, मैं तो आ ई कहूँ भी बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ, बेटी ने आगे ल्याओ, क्योंकि बेटी बोझ कोनी हुवे, घर की लक्ष्मी हुवे। तो ठीक है भाइयो, धन्यवाद। जय हिंद, जय भारत। जय भारत।